जाए के बाद मिलबो हमन ला थोड़ा देर बाद। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी बजत हे सुबह के 8:30 और मैं अभी सुबह से उठ के ड्राइंग ही कंप्लीट करत रहूँ, जो अतना हुआ है अभी। तो एकर जो रिहिस कपड़ा वगैरह एला बनाए हों यहाँ तक के। चलो अपन मन चलथन नहाए बर, नहा के मिलथन आप मन ला। तो गाइस, मैं आ गो हूँ अभी नहा के और खा भी डरे हूँ और मैं बैठो हूँ अभी ड्राइंग रूम में। ड्राइंग रूम में ए कारण बैठो हूँ, आज क्लास नहीं जात हन तो थोड़ा से ड्राइंग करबो, ओकर बाद अपन निकलबो सीधा भिलाई स्टेशनरी दुकान। तो आप मन ला भिलाई के और दुर्ग के सैर करे मिलही बढ़िया। ड्राइंग ह कंप्लीट हो गे पूरा। अब ये बैकग्राउंड भर बचे हे, ओला अपन शाम कन करबो शायद। आज तक, आज में कंप्लीट हो जही मोर ख्याल से। अभी 9 बजे के बैठे बैठे 11 बज गे। चलो अब चलथन अपन मन हा भिलाई। तो तैयार होथन और मिलथन आप ला। अपन तो तैयार हो गए हैं और गाड़ी भी तैयार है, अपन मन निकलथन सीधा भिलाई और आप ला मिलथन रोड में सीधा। हमन जाथन भिलाई, अउ एदे हमन निकल चुके हैं अभी घर से। सकथो हमन अभी पहुँचे हैं थनौद में, अउ ए साइड पानी चालू हो गए, पानी गिरत हे, अउ मैं थोड़ा भींग गो, अउ पाउडर तो आगे तो करिया दिखत हे। देख सकथो गाइस, हमन पहुंच गए अभी पुलगांव पुल, शिवनाथ नदी के ऊपर में है। और साइड का नजारा देख सकथो, एकदम सुंदर व्यू है। और साइड में देखो, पहुंच गए ना अभी पुलगांव, माने पुलगांव से सीधा सीधा जाके कहाँ जाथन, भिलाई, जे ह 6 किलोमीटर हवे, और देख सकथो बोर्ड में सेक्टर एरिया जाबो सीधा हमन ह, काबर के हमन ला कहाँ जाना है, सेक्टर 2। पहुंच गए महाराजा चौक दुर्ग। यहाँ हमन कोचिंग करे हन, यहाँ हमर बहुत से यादें जुड़े हुए हैं। ओदे कर हमन मटर भेल खाए ल जान, वहाँ दे कर पीला वाला दिखत हे, पीला वाला देख सकते हो। केला वाला। अबे बोरसी रोड, अबे डहान ले जाबो जेल चौक, जेल चौक से सीधा हमन निकलबो सेक्टर एरिया। अब हमन पहुंच गए अभी तालपुरी भिलाई दुर्ग, दुर्ग भिलाई। अरे पहुंचे नहीं हन, बड़ दूर हे। अउ एती ल जाथे मैत्री गार्डन घूमे बर, ओदे लिखा है भिलाई स्टील प्लांट के प्लांट, छोटे से बहुत बड़े भिलाई स्टील प्लांट है, जेकर कारण हमर दुर्ग भिलाई जाने जाथे भिलाई स्टील प्लांट के कारण। आप मन देख सकते हो, हमन पहुंच गए बोरिया गेट, अउ ओकर ले जाथे भिलाई स्टील प्लांट के प्रवेश द्वार दे भिलाई इस्पात संयंत्र। अब हमन एकर ले कटत हन, चल जाबो का। अब हमन आ हन बोरिया गेट, जहाँ यहाँ एक से एक कपड़ा मिलथे। तो ये हरे बोरिया गेट, जहाँ सस्ता में मस्त मस्त कपड़ा मिलथे। और हमन आ हन डिल्लू भाई ओमे, हैं? कदी इंचेत ले हन का? हाँ, इंचेत लेथन। खतरनाक, देखते तिला। चलो, एक ठन डिल्लू भाई ह चॉइस करिस, जो ब्लैक वाला पहिने रहिस तेला। अपन चलथन अभी सीधा स्टेशनरी दुकान, सेक्टर 2। सेक्टर 2 में भुला गए न धर्मू भाई, कदे कदे रोड में लेके समझ नहीं आथे। आप मन देख सकते हो धर्मू भैया कहाँ कहाँ ला दे हे हमन ला, आहा दे, जहाँ रोड भी नहीं है ना, गाड़ी भी जाना मुश्किल है। सेक्टर 2 घुमात हूँ का, इंचे घुमात हूँ, मतलब सेक्टर 2 देख सकते हो आप। पूरा कॉमेडी किंग हमारे धर्मू भैया, सीधी धर्मू व्लॉग को देखते रहे और लाइक कीजिए दबा के। हमन पहुँचने वाला हन हमर मंजिल, जो इतना दूर से हमन आत रहेन, हमर स्टेशनरी सामान। ये हा चालू है कि बंद है, नहीं पता। ये चालू है। चालू है दे, देख सकते हो रोड कैसे दब गए है। अबे चालू है। यहाँ हन भिलाई स्टेशनरी स्टोर्स में, जहाँ धर्मू भाई लिही अपन बर ड्राइंग के सामान। तो जय श्री राम। तो ये सामान ला मैं खरीदे हूँ और ये हरे दुकान, तो देख सकते हो एती ओती सब कोती ला, ए डहन ला भी देख लो, ये दे। तो यहाँ से आप मन परचेज कर सकते हो सामान। तो हमन निकल गए स्टेशनरी सामान लेके दुर्ग जाए बर। कर शिवाजी हा मतलब घोड़ा में चढ़े हे, देख सकते हो आप मन हा। अरे महाराणा प्रताप, अरे देख सकते हो आप मन घोड़ा, आप मन देख सकते हो मैं बेंदरा मुकुट पहिन डरो। अब हमन जात हन दुर्ग, काबर कि दुर्ग में रोकथे तेकर सेती मोला धर्मू भैया मास्क पहिनाइस हे। हमन पहुंच गए रे दुर्ग साइंस कॉलेज, देख सकते हो मंदिर जैसे वही हरे साइंस कॉलेज। पहुंच गए अब दुर्ग तारों के शहर। हमन पहुंच गए इंदिरा मार्केट, जहां हमन ला बैसाखी दुकान खोजना है। अउ एला कहिथे इंदिरा मार्केट, अउ इंदिरा दीदी हाथ खड़े करके देखत हमर हम भी मतलब करत है, बुलावत है, आथन, आथन, वो आथन, वो दाई। देख सकते हो एदे, अउ एदे। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। आप मन देख सकथो, अब हमन पहुंच गए पांच कंडील। ई कर धर्मू भाई सीता बेचे ला आथे, एकर बेचथे रख के। धर्मू भैया बिजनेसमैन आदमी, सीता में कम से कम एक सीजन में कम से कम 1-2 लाख रुपया के मतलब इनकम होथे सीता बेच के धर्मू के। Are you comedy me? सकथो धर्मू पटले पर। हमन जात हन बस स्टैंड, काबर कि धर्मू के बबा के बैसाखी के ओकर नीचे वाला घुटना ले लगही। अउ एकर ट्रैफिक हवे। अउ आप मन देख सकथो कि दुर्ग में बहुत ही ज्यादा ट्रैफिक है इंदिरा मार्केट में। ई कर हवे दलिद्दर होटल जो आज बंद है। धर्मू भैया उंहचे नाश्ता करथे, सीता बेचे ला आथे त, जब भी आथे त। हमन पहुंच गए जीवा रेखा परिसर धर्मू के बबा के बैसाखी ले बर। अउ आप मन देख सकथो कि बहुत ही भीड़ है। कदे दुकान एदे हरे, शायद लक्ष्मी सर्जिकल, भैया खड़े हैं। वहाँ से निकल के लक्ष्मी यही से, जहाँ हमन ला कुछ नहीं मिली। धर्मू कका हाँ, तो कहीं नहीं दिखे रे मोला रे। टेंशन में आ गए धर्मू भैया। देख सकथो फुल ट्रैफिक। लौह पुरुष सरदार वल्लभ भाई। ऑटो वाला पगला गए। तो हमन पहुंच गए अभी गंज पारा। अब एकर खाबो हमन समोसा, भजिया अउ आलू गुंडा। अब हमन खा डरेन ब्रेड पकौड़ा। अब हमन जात हन महामारा वाला रोड से घर जाबो अब सीधा। देख सकथो दुरुग ला कहिबो बाय बाय, टाटा बाय बाय, खत्म। देख सकथो अब एती ले जाबो अब सीधा महामारा रोड। पहली नानचन रहा तेम बेंदरा चढ़े कहाँ। हमन पहुंच गए महामारा नदिया में अउ देख सकथो ए पार सोना खोजत हमन। एक टाइम नहाए बर आए रहेन त वहाँ दियाल कूदे रहेन, ओदे कर ले लइका मन नहात हे दे, देख सकथो एदे चड्डी। अब हमन जात हन घर, महामारा से निकल चुके हैं ना, अब हमर घर सिर्फ 12 किलोमीटर के दूरी में। घर जाके बाद मिलबो हमन ला थोड़ा देर बाद। तो गाइस, ये हरे हमर शर्मा सर के नर्सरी, शिवनाथ नर्सरी। तो गाइस, ऊपर देख सकथो बादल तगड़ा बने हे, अगर खतरनाक टाइप से दिखत हे। और हमन जात हन अभी तीनों झन, कहाँ जात हन जी? सांकरा जात हन। सांकरा जात हन प्लाईबोर्ड ले बर। प्लाईबोर्ड के काम तो आप मन ला पता चल जी आगे, फोटो भी ले लेथन। तो गाइस, पहुँचते ही हमर पानी चालू होगे गिरे के, थोड़ा थोड़ा भींग गे मोर कपड़ा ह, जैसे ही तैसे हमन पहुँच भी गेन यहाँ। तो गाइस, वो डहन बारिश होत हे, डहन हमन गरम चाय के, दूध चाय के मजा लेबो। चेयर्स करो न यार, चेयर्स। अबे चेयर्स, चेयर्स। ये चेयर्स दे रे। चले भैया। कैसे देखता बे? तो गाइस, हमन निकल गए अपन मुड़ी में पटका बांध के। वहाँ की सफर बहुत खतरनाक रहिस हे। तो अभी तक अपन मन पानी झेलत आत रहेन, एदे कपड़ा मन भीग गए हे। अब जाथन घर, मिलथन सीधा। जिंदगी एक सफर, ए सुहाना पकड़ ले, पकड़ ले। अबे, उल्ले, उल्ले, उल्ले। आज मैं पहुंच गया हूँ घर और तैयार हो गया हूँ मस्त, और रूम में बैठा हूँ, ड्राइंग रूम में। अभी करबो अपन मन ड्राइंग। तो ये वीडियो ला यहीं पे समाप्त करबो, काबर लंबा हो जी वीडियो ह तो मजा नहीं आही आगे आप मन ला देखे में। तो आप ला अगर अच्छा लगिस हो ये वीडियो तो लाइक शेयर कमेंट जरूर करू, और नए हो चैनल में तो सब्सक्राइब कर दू। मिलथन कल के नेक्स्ट ब्लॉग के साथ धमाकेदार। तो ऐसने वो ब्लॉग देखे बर आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो, और मिलथन कल के नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो thank you for watching, bye.